संझा काला तब बताई ना तुम्हें खाना ना तुम्हें पानी ना तुम्हें। और राज भाई का हाल बा? बढ़िया बा बाबू। कैसन नेवराइल हमारे का कइल जे मर्दे। बड़ा मस्त मौसम भइल बा लेकिन। अरे न कहा बाहर मौसम बढ़िया बा, घर में मौसम तुम्हारा खराब। 5 के देखा था कि घर में मौसम खराब हो गेल, ओने झगड़ा करता था एकदम देखा था कैसन का बात है। अरे बाबू झगड़ा कहल एक ठू वजह रहा तो ठीक लागे। हरारुन के ऐसन होल कि उन्हन के कोनो वजह नहीं चाहे झगड़ा करे के। बात तो सही है। हाँ दिमाग खराब हो जाता, मन करता छोड़ छाड़ के विदेश उदेश चल जाई, छुट्टी मिले तब विदेशों का जाए जब बमबारी होता वहाँ। देखते बाटा मन के जना नेपाली गेल बाटे सब एकदम पूरा फोन कई के लाइव आई टिकटॉक में आई केना का दिखावत है देखते बाटा। अरे तो ये बतिया में हररुएन के समझावे, उन्हन के समझे पड़ल ना, बेवजह झगड़ा करेली इनको। सब कुछ तो ठीक है बदूस, लेकिन तोरे मेहरारू बात बड़ी खराब लगत यार। जब देखा तब झगड़ में यार तोहरी का हो। अरे बाबू का करवा, किस्मत खराब बा। रुको जरा सबर करो। मेहरारू कराला मेहरारू इतना खराब होली हां तोर बदन के नखुरा उठे बाटा काला मेहरारू पेट में कुछ नहीं पता तोर बदन के पेट में पता था का बुराई तो हमार करेला हमेशा हरे हर वक्त तेरे जैसे ता समझिए ता साथी सपाटी गया तो तू का काला हमार बुराई करबा तोर बदन बहुत बुराई मेहरारू कइलेला मेहरारू बिना रहने के तो मेहरारू बुराई करबा अब तू हो का भाईला हां तू नेता भइल बाटा तू मंत्री भइल बाटा तू आइल बाटा हमर के बीच में चुगली लगावे आइल बाटा तू हां सब कहा रे मेहरारू चुगली लगा ले रे मेहरारू हम मेहरारू से जो तहां किसे गुना में चुगली लगावत बाटा का बुराई करत बाटा कौन बुराई बा हमरे में का हम झगड़ा करीला हां हमेशा का हम झगड़ा करीला काम पर तेरे भाई से तेरे नेता से का हम झगड़ा करीला तू नेता मंत्री बोल आइल बाटा सुमिला करावे आइल बाटा चुगली लगावे आइल बाटा झगड़ा करावे तू बहुत खतम आदमी बाटा तू झगड़ा लगावे वाला तोरे मेहरारू से हम जा हम चुगली लगाई तो हम पसंद के दोनों जनी हम डिवोर्स कराई देख लियो जानला कि नहीं जानला तू का करत बाटी तू चुगली लगावल बाटा तू चुगली लगावत बाटा इनसे हां का बेटा मेहरारू खराब होली अरे तहां मेहरारू हमार मेहरारू तू का समझल तू का जानत बाटा तू का सोचत बाटा दम नेता भइल बाटा मंत्री भइल बाटा तू आइल बाटा एकदम झगड़ा सुलह करावे अब तू समझा कावा तब बताई ना तू खाना ना तू पानी ना तू सुतना ना तू उठना ना तू बैठना अब हम चलत बाटे अपने जोर मन लगी कौन करा देखला भाई ई होली में मेहरारू समझ में आई ना। चल नहीं कह पाई पैसा